अरे मामा राज में लाडली बहना के संग भइल अंधेर बा, 20 साल से छटल अंधेरा होखे वाला सबेर बा। कहवा एमपी में कहवा किसानन के बदहाली पर भाई नहीं करत केहू बात बा। नमस्कार दोस्तों, जैसा कि आप जानते हैं कि नेहा सिंह राठौर समय समय पे कुछ ना कुछ गाती रहती हैं और अपने दर्शकों को मनोरंजन करती रहती हैं, लेकिन इस बार ये जो गाना गाई है, ये गाना सुनकर आप भी सोच में पड़ सकते हैं, आप भी चौंक सकते हैं कि आखिर ये औरत ऐसे गाना गा सकती है और ये क्यों गा रही है, इसके पीछे राज क्या है, ये आप सोच करके नीचे कमेंट में जरूर बताएंगे। तो चलिए सुनाते हैं ये पूरा नेहा सिंह का अरे मामा राज में लाडली बहना के संग भइल अंधेर बा, 20 साल से छटल अंधेरा होखे वाला सबेर बा। कहवा एमपी में कहवा किसानन के बदहाली पर भाई नहीं करत केहू बात बा। किसानन के बदहाली पर भाई नहीं करत केहू बात बा। चुक बुक बिजली मामा जी के दिहल सौगात बा। अरे नकली बीज मिलावटी खाद भाई भर भर के भी कात बा। एही से किसान फांसी लटके जहर माहुर खात बा। अरे कहवा अरे ए मामा ई मौतन में तोर खून से रंगल हाथ बा। कहवा एमपी में कहवा अरे गांव में नल जल योजना बिजली बिल के कारण बंद बा। पानी के बा परेशानी ये मामा सूखा से सब तंग बा। हैप्पीनेस इंडेक्स में मामा एमपी सबसे पीछे बा। मानवता सूचकांक में अरे एहू में सबसे नीचे बा। कहवा एमपी में कहवा सीमेंट लोहा भइल बा महंगा, टैक्स बढ़ल बा सरकारी। फरिया से बा बाहर भैया दाल रोटिया तरकारी। नून असतुआ आटत नइखे ई कैसन लाचारी। नून असतुआ आटत नइखे ई कैसन बा लाचारी। अरे गरीब त गरीबे रह गइले, अमीर भइले व्यापारी। कहवा एमपी में कहवा अरे फर्जी नर्सिंग फर्जी स्टाफ आयुष्मान में करोड़ों साफ। अरे एमपी की जनता है मामा अब की बार नहीं करेगी। कहवा एमपी में कहवा जबरदस्त, बहुत अच्छा लिखा है तुमने। पक्का अच्छा लिखा है। हाँ, राइटिंग किसकी ठीक है? राइमिंग अच्छी है और तुमने जो रिसर्च की है वो बहुत अच्छी है। Thank मैंने you. सारा ये पढ़ा था, ये बहुत अच्छा है। कब पढ़ा था? जो मैंने देखा था ना, रिपोर्ट तुमने तैयार की थी, वो सारी अच्छी थी। पक्का ये राइमिंग हाँ, अच्छी हाँ, है ना? rhyming कहीं अच्छी है। उल्टा पुल्टा नहीं, सब कुछ अच्छा है, ऑथेंटिक। थैंक यू पुगी, थैंक यू।